संत चापादास महाराज की जय। देवतुल्य संतराव नाईक की जय। हॅलो। हा, रात्रभरेती स्वर्गीय पिपडीबाई पृथ्वीसिंग राठोड एनोर पुण्यतिथीरे निमित्तेती रात्रभरेती नामदानेरो कार्यक्रम चालू छ। आवेश लगो बोले है परिसरे मेरे कविजन वसोज हमारो बबलूजी महाराज, वसोज मानंतर हमारो अभयजी महाराज, ये सुद्धा बोलेवाळ छ। मज पामराशी काय थोरपण पायाची वाण पायी बरी, बोलता बोलता काही चूक वे जाय माफ करे अस प्रार्थना करू छु। भगवंतेन प्रार्थना करतो हो कार्यक्रम सुरुवात करू छु। तीन बाण के धारी, तीनों बाण चलाओ ना। मुश्किल में है दास तेरा, अब जल्दी आओ ना। हारे के सहारे मेरे, हारे के सहारे, हारे के सहारे मेरी हार हराओ ना। मुश्किल में है दास तेरा, अब जल्दी आओ ना, जल्दी आओ ना। किसको रिश्ते गिनवाऊं, किसे जात बताऊं मैं? किसको रिश्ते गिनवाऊं, किसे जात बताऊं मैं? क्या क्या जख्म दिए जग ने, किसे जात दिखाऊं मैं? क्या क्या जख्म दिए जग ने, किसे जात दिखाऊं मैं? हम सबकी विपदा को बाबा, हम सबकी विपदा को बाबा आग लगाओ ना। तीन बाण के धारी, तीनों बाण चलाओ ना। मुश्किल में है दास तेरा, अब जल्दी आओ ना। तूफानों ने घेर लिया, मुझे राह नजर ना आए। तूफानों ने घेर लिया, मुझे राह नजर ना आए। तुम बिन कौन मेरा जो मेरी बाह पकड़ ले जाए। भटक रहा राहों में बाबा, भटक रहा राहों में बाबा, पार लगाओ ना। तीन बाण के धारी, तीनों बाण चलाओ ना। मुश्किल में है दास तेरा, अब जल्दी आओ ना, अब जल्दी आओ ना। भगवान तारे शिवाय तरणोपाय छेनी, तारे शिवाय आधार छेनी। वा, वा। मनक्यान बुद्धि देवाळो तू छी, मार्ग देवाळो तू छी, वाट बतायवाळो तू छी, सारी काही तू छी, पण जीवनेर में ज्यादा काही मत बणे द, पण आचो मनक्या बणे द। वा रे वा। आचो मनक्या बणे द। ईज तारकंती मांगणी मांगतानी कार्यक्रम सुरुवात करू छु। लाल सेवालाल, लाल सेवालाल, लाल सेवालाल, लाल सेवालाल। 300 वर्ष जगेर छेनी। हा। पण थोडसेको जगेत, पण असो जगेत, हा, की हमजार बाद दुनिया हमार सारू तरसी चाय की वसो व्यक्ती पुन्हा जन्मेन आणो। जन्मेन आणो। वसो व्यक्ती पुन्हा, हा, जन्मेन आणो। मनुष्य जन्म दुर्लभ है, मिले ना दूज बार। अरे, एक बार तरुवर से पत्ता टूटा, फिर से न लगे। पुन्हा झाडेन एक प्रकारे पान जुटेनी, पछ आवडा आयुष्य रिटर्न कसे काही आय? आयनी। आवू शकेनी। वर सारू कार्येती, कर्मेती, आपणे स्वभावेती अतिशय मनक्यान जिवंत रेणो। दुनियार माई इस्टेट संपत्ती घण काही मळ जाय, पण दया वो मनक्या कन रेवू शकेनी। हा। हा? जेरकन दया वी वरकन संपत्ती छेनी, हा। जेरकन एक प्रकारे दयाच संपत्ती छ, हा, वो मनक्यान जीवन मोटो छेनी। पण आता सारी वातेर एक प्रकारे मिलाप छ, सारी वात आता व्यवस्थित छ। चालू विषय प्रयास शेख अब्दुल कायची? शेख अब्दुल, अप्पाराव पेठ सरपंच, सरपंच संघटना किनवट तालुका अध्यक्ष येनेर सामुती हमार मंडळीन 501 रुपया बहुमान आय छ। धन्यवाद, धन्यवाद। करतानी, हा, मळ जीवनेमा बणो, बणो दयावंत। हा, मळ जीवनेमा बणो, बणो दयावंत। मळ जीवनेमा बणो, बणो दयावंत। मळ जीवनेमा बणो, बणो दयावंत। जेरे कन दया होत, जेरे कन दया होत, बेटो भगवंत। मळ जीवनेमा बणो, बणो दयावंत। मळ जीवनेमा बणो, बणो दयावंत। हो, हो, हो। मळ जीवनेमा बणो, बणो दयावंत। हा। जेरे कन दया होत, बेटो भगवंत। अरे वा वा। मळ जीवनेमा बणो, बणो दयावंत। गर्व करे सो गवारा, गोवर्धन पावना दिन चारा रे। गर्व करे सो गवारा, गोवर्धन पावना दिन चारा रे। एक दिन गर्व कियो बलि ने, भेज दियो पाताला रे। एक दिन गर्व कियो सागर ने, जल भयो सब खारा रे, जल भयो सब खारा रे। वा, वा। करतानी गर्व करे सो गवारा, गोवर्धन पावना दिन चारा। हा। ई जीवनेर माई सारी वात रेर बाद। हा। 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 तो करतानी केच की जीवनेर माई बार बार एक प्रकारे संधी मळेनी। हा। एक वणा संधी मळी हुई छ, कतीतरी संधीरो सोनो बणायेरो प्रयत्न करो। प्रयत्न करा। ई जीवन छ भिया, कईक आये, कईक चलेगे, काई लार उरो कोनी। जीवनेर माई बार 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 आयनी महाराज। काही मळेनी करतानी। हा। कुकरम फेडूया, ऋण तारो के जाए। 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 ओ निराधार वेगो मा, आधार तू दे जाए, आधार तू दे जाए। कुकरम फेडूया, ऋण तारो के जाए। कुकरन फेडुया ऋण तारो केदे। वा, वा। कुकरन फेडुया ऋण तारो केदे। याडीरो उपकार एक प्रकार आयुष्य माई फिटू शकेनी। फिटेनी। फिटच काई? फिटेनी महाराज। फिटेनी। आवडा भलो जन्म देताणी जीवनेर किंमत बतायेवाळ याडी। हा, वा। तमेन हमेन ये धरती पर या जन्मेन लायेवाळ याडी। वा रे वा। ओरो एक प्रकारे आपणे शरीर कातडो काढन जर खालडोई बणाताणी, एक चप्पल बणाताणी ओरो पगेम नाक दिने तरी याडीरो हा, फिटेनी। उपकार फिटेनी। हा। आवडा मोटो उपकार वो हा, याडीरो। याडीरो छ। ये जीवनेर माई एक प्रकारेरो पुन्हा पुन्हा हा, आणू छेनी महाराज। एक क्षण सुद्धा अतिशय खोटो मळेनी, पण जीवनेर प्रत्येक क्षण शेवटेरो समजताणी जीवन जगेवाळो मनक्या अरे वा वा। आता सफल छ, आता सक्सेस छ। करताणी केच की घडी घडी काळ वाट याची पाहे, अजून किती आहे अवकाश। अवकाश। करताणी आचे व्यक्तिरो नाम लेणो, आचे व्यक्तिरो गुणगान करणो, आचे व्यक्तिरो नाम आज कायम चलाणो, ई तमार हमारो प्रत्येक व्यक्तिरो काम छ। काम छ। म नेहमी एक जाग सांभळू छू की भा मूर्ख मनक्यारो राजा बणेपेक्षा सज्जन मनक्यारो दास बणेर माई जे मजा छ, वो कुणसी धजोपती बणेर माई मजा छेनी, छेनी। मूर्खेरो बादशाह बणेपेक्षा सज्जनेरो दास बणेर माई मजा छ। खूप मोठ मजा छ। करताणी, हा। आर्या कुमारी, हमार आदरणीय प्रशांत भाऊ राठोड येनेर सुकन्या कुमारी आर्या प्रशांत राठोड येनेर सामुती 1000 रुपयार सप्रेम भेट छ। धन्यवाद। कविता बोलू छू। हा, पालाई गुडारे माई जन्मो हीरा, पालाई गुडारे माई जन्मो हीरा, प्रशांत वोरो नाम। कररो लाखो काम वोन देनी रे अभिमान। कररो लाखो काम वोन देनी रे अभिमान। पालाई गुडारे माई जन्मो हीरा, प्रशांत वोरो नाम। पालाई गुडारे माई जन्मो हीरा, प्रशांत वोरो नाम। कररो लाखो काम हीरा, देनी रे अभिमान। कररो लाखो काम हीरा, देनी रे अभिमान। पालाई गुडारे माई जन्मो हीरा, प्रशांत वोरो नाम। कररो आसे काम हीरा, अरे वा। कररो लाखो काम हीरा, छेनी रे अभिमान। अरे वा वा। कररो लाखो काम हीरा, छेनी रे अभिमान। वा वा। पालाई गुडारे माई जन्मो हीरा, प्रशांत वोरो नाम। पालाई गुडारे माई जन्मो हीरा, प्रशांत वोरो नाम। कररो लाखो काम हीरा, छेनी रे अभिमान। कररो लाखो काम हीरा, छेनी रे अभिमान। धन्य याडी पुत्री मारी, जन्मे लगाई लाडरे। धन्य याडी पुत्री मारी, जन्मे लगाई लाडरे। दुख हमारो बोल करो सिरहान। एक एक पल, एक एक पल बितायो, एक एक पल बितायो, समाजे में गिरी कमाल। कररो लाखो काम हीरा, देनी रे अभिमान। कररो लाखो काम हीरा, देनी रे अभिमान। हा, हा, धन्य याडी पिपळी मारी, जन्मेन लाई लाल। वा, वा। वोन कळो रे दुःख आपणो, वा। वोन कळो रे हाल। वा, वा। हा, खूब हिंडरो समाजेमा, खूब वेगी र कमाल। अरे वा, वा। हा, कररो लाखो काम हीरा। छेनी रे अभिमान। छेनी रे अभिमान। वा, वा। हा, ये नगरेमा जन्मो हीरा, ये नगरेमा जन्मो हीरा, अरे प्रशांत वोरो नाम। कररो लाखो काम हीरा, छेनी रे अभिमान। कररो लाखो काम हीरा, छेनी रे अभिमान। जातीच मोठेपण छेनी रे वो दयाळ। छेनी मोठो दयाळ। निराधारेन केरो आधार, निराधारेन केरो आधार, कसो लिदो अवतार। आग्रह छ करता एक रातेन जे म कविता कोतो, तो पुन्हा कोबा करता एक आग्रह आय छ। तो आदरणीय प्रशांत भाऊ येनेर सारू लकी छोटस कविता। असा उदार व्यक्ती होणे नाही, असा उदार व्यक्ती होणे नाही। उदार तो कर्ण, उदार तो बळी, होऊनिया गेले देवकाळी। उदार तो कर्ण, उदार तो बळी, पण होऊनिया गेले देवकाळी। आता नाही होणे कर्ण या कल्लोळी। ए कल्लोळेन कर्णेर वेणो मुश्किल छ। आता नाही होणे कर्ण या कल्लोळी, पण मी त्या कर्णाशी पाहिले ह्याच वेळी। वेऊ शकेनी, पण आपण कर्णेसरीको उदार व्यक्ती आता। हा, हा। देखरेचा। मी पाहिलेला कर्ण म्हणजेच भाऊ प्रशांत। मी पाहिलेला कर्ण म्हणजेच भाऊ प्रशांत, वाचण्यायोग्य जसा एक ग्रंथ। प्रेमाचा सागर नाही ज्याचे अंत, सेवा परमो धर्म हेची एक पंथ। सेवा परमो धर्म ईज एक पंथ लेताणी आंग चालरे। जगेमेर सेती मोठो समुद्र जर देख्या तो प्रशांत महासागर छ। हा। ओर गहराई, ओर जे उंडोपणो छ आबेलक कोई धुंडू शके कोनी। हा। जसो वो प्रशांत महासागरेर उंडोपणो आपण धुंडू शके कोनी, वसोज आदरणीय प्रशांत साहेब येनूर मनेमेर मोठोपणो आपण वर्णन बी करू शकनी। अतरा एक प्रकारे सखोल छ वो प्रत्येक व्यक्तीरे सारू। हा। नको मान पान, नको हेवा देवा, मानवतेला जपणे हाच एक ठेवा। वा। नको मान पान, नको हेवा देवा, मानवतेला जपणे हाच एक ठेवा। अखंड चालू आहे मानवतेची सेवा, असा देव व्यक्ती सदोदित हवा। वा, वा। असो देव व्यक्ती सदोदित आता धरती पर या। हा, हा। चाय, वसोज अतराज कोनी तो कोणी म्हणे भाऊ, कोणी म्हणे दाता, कोणी म्हणे देवरूप, कोणी म्हणे विधाता, मी म्हणतो ह्या काळी असाच हवा नेता, जो गावोगावी फिरतो फक्त जनतेच्या हिता। वा, वा। अनाथांना देणे मातृपितृ छाया, कन्यादान करणे ही वेगळीच माया, मजबूत करणे शिक्षणाचा पाया, रोगी यांना धीर देणे काय ही किमया। हमार बबलू महाराजेर याडी जना मुंबईन भरती जना साहेब स्वतः जातानी चार चार वणा जातानी भेट दच। येती मोठ दयावानपणो जगेम दुसरो छे। लोकू कन पिसा आदला सारीच बिया, पण लोकू सारू वेळ छेनी। आता सारी काही मने भावेती छ करतानी। हा। आदरणीय प्रशांत भाऊ, तुमच्यासाठी लिहिणे असे शब्दच नाही। आदरणीय प्रशांत भाऊ, तुमच्यासाठी लिहिणे असे शब्दच नाही, शब्द जरी मिळाले कमी पडेल शाही। कारण असा देव माणूस होणेच नाही, कारण असा देव माणूस होणेच नाही। आणि ओनेर लार जे एक प्रकारे ओनेर शोभा बढावच, ओनेर पुठे लारती एक प्रकारे जतई भाऊ जावच जना ओनेर सोबत एक प्रकारे पगे परिया पग देतानी चालच। वसे ओनेर जे सोबती छ, ओ ओनेर सारू एक छोटोसो कडवो। काय लिहू भाऊ तुमच्यासाठी, काय लिहू भाऊ तुमच्यासाठी, तुमचे कार्य जगासी वेगळे। काय लिहू भाऊ तुमच्यासाठी, तुमचे कार्य जगासी वेगळे। तुम्ही जोडलेली माणसे, तुम्ही जोडलेली माणसे, जसे शिवबांचे मावळे, जसे शिवरायांचे मावळे। जसो शिवरायार मावळा वेते ते, हा, वसोज एक प्रकारे भाऊर पुठे लारती वतरा जनसागर तयार छ। हा, हा। येन विनाकारण केतु आयनी, हा। येन फक्त स्वभावेर लवचिकता छ, येन फक्त एक प्रकारे फूल तो खिलने दो, मधुमक्खी अपने आप उसके पास आ जाएगी। वाह, वाह। चरित्रवान बनो, जगत अपने आप मुग्ध हो जाएगा। मनक्यार स्वभाव मनक्यान खेचन लावच। जो किसी के मन को रिझा दे स्वभाव से, उस व्यक्ति जैसा धनवान व्यक्ति दुनिया में दूसरा कोई नहीं। जे मनक्या स्वभावेती लोकून कन खेचन लातो वे, ओती मोटो धन दौलते वाळो मनक्या जगेम दुसरो कुणसीच छेनी। ओन कच खरो श्रीमंत। वाह। श्रीमंत घर बंगला मोटो छ, पिसा छ, आदला छ, पण सोबतेम बेसेवाळो एक मनक्या छ, ओन केऊ शकाचा आपण सावकार, पिसावाळो। पण जे मनक्या कन पिसाई छ, बंगलाई छ, अन हजारो लोक कन आताणी बेटच, वो मनक्यान आपण श्रीमंत केऊ शकाचा। ओन श्रीमंत केऊ शकाचा। ओर कन आताणी पिसार बी शोभा बढ जावच, ओर कन आताणी धनेर बी शोभा बढ जावच। ओर सारू केरच की असे व्यक्ती पुन्हा पुन्हा आता जन्मेन आणो, अन असेच व्यक्तीरे एक प्रकारेरो आपणेन सहवास मळणो, असेच व्यक्तीरो आपणेन सारी वात मळणो। ये परिवारेर माई सारी काई छ, बंधु प्रेम छ, सारी वातेर एक प्रकारे मान मर्यादा छ, सारी वातेर। सारी काई कमी छ। हा, हा, राम भक्त ले चला रे राम की निशानी, राम भक्त ले चला रे राम की निशानी, सर पे खड़ा हूँ अखियों में पानी, राम भक्त ले चला रे राम की निशानी। भगवान ऊच, भगवान ऊच एक प्रकारे नियत देखच, देन देखच, पचतो वे तो ठीक, नी तो होटो लेतू आवच। अतरा मोटो खिलाडी ऊच। ऊच। करतानी जीवनेर माई बार बार एक प्रकारे संधी मळेनी। वेळ बी कमी छ। वेळ बी कमी छ हमार। येर नंतर हमारो अभय महाराज सुद्धा बोलेवाळ। हा? हा, ओर सारू पुन्हा पुन्हा वेळ मळेनी करतानी। हा, एक दन आणू न एक दन जाणू। एक दन आणू न एक दन जाणू, दी दनेरो छ रे अत रेणू। काईतरी करो या। ओर सारू लोक तार नाम लिय, लोक तोन ध्यान करिय। वाह। वसे काम आता करन जाणू लागच जना जीवनेन किंमत मळच, जीवनेर शोभा केती छ, हा। जीवनेर शोभा कर्मेती छ, जीवनेर शोभा कर्तृत्वेती छ, जीवनेर शोभा स्वभावेती छ, जीवनेर शोभा वागेती छ। हा। ओर सारू केरच की जीवनेर माई ईज तमार हमार शोभा छ, ईज तमार हमार, हा, अलंकार छ। हा, ओर सारू ई शब्द छ रे तलवार, कळजे प करच वार, मिठो बोलतो जो। बोलतो जो। जीवन बार बार छेनी, एक वेळा मळोच। करतानी एक दन आणू न एक दन जाणू, दी दनेरो छ रे अत रेणू पच। काईतरी करू आजे काम, रोगलिया बदलारो ना। काईतरी करू आजे काम, रोगलिया बदलारो ना। एक वेगो रावण, एक वेगो रामा, एकच देव, एक शैतान। एक रावण, एक वेगो रामा, एकच देव, एक शैतान। एक लोक जगावा भैया। रोगलिया बदलारो ना। काईतरी करू आजे काम, रोगलिया बदलारो ना। करतानी लोक तोर नाम लिय, लोक तोन ध्यान करिय। हा। हा, जीवन असो छ, जीवन एक प्रकारे पाणी नाई छ, जसो पाणीन तम कतराई बंदिस्त करो, पाणीन तम कतराई कैद करो, वसो पाणी चलो जावच, हा। वसोज आयुष्य छ, आयुष्यन कतराई कैद करो, आयुष्यन कतराई आची व्यवस्थारे माई जगो, तरी आयुष्येर एक स्वभाव छ, ये नाश वेवाळो म्हणजे हा, वेवाळो। वेवाळो। ओर सारू केरच की जीवनेर घडी घडी काळ वाट याची पाहे, अजून किती आहे अवकाश, फुरसत छेनी। ये फुरसतेरे माई कधीतरी मनक्याती मनक्या सरीको वागला, नाता तगाता निभान चल जावा। ई जीवन छ भिया, नहीं तो नाक जन्म को आया, ना आता तो ठीक था, ठीक वे जातो। करतानी केरच की जीवनेर माई याडी बाप, भाई मळोच, भेन मळीच, कधीतरी नाता तगाता निभायरो प्रयत्न करा। का तो शेवट कना बी येई केनी मालम छेनी, आवडा मोटो डॉक्टर बी जन्मेर तारीख देऊ शकच, पण मृत्युर तारीख देऊ शकेनी। वोर सारू केर छे की जीवनेर भरोसो छेनी, प्रत्येक क्षण शेवटेरो समजतानी जीवन जगणो ईज तमार हमारो काम छ। काम छ। हा। नितेश उत्तम राठोड, रेवाळ लखमापूर, इनेर सामुती हमार मंडळीन 201 रुपयारो बहुमान छ। धन्यवाद, धन्यवाद। सेवा भाया आदि मावनेर कर्तव्य यश दी, कमेम बरकत दी, ओनेन हजार हाते दे करतानी। हा, एक एक दन बीतन जाय, अंगत वाडी वेसन आय। वा, वा। एक एक दन बीतन जाय, अंगत वाडी वेसन आय, मारो लोभी लेन मन आय, मारो मेरा लेन मन आय, मारो लोभी लेन मन आय, मारो मेरा लेन मन आय। करतानी भाई भेनेरो प्रेम जगेर माई सेती वेगळो छ। अरे बाबा। हा, याडी बाप जना मरतानी जाव, भाई भेनेरो ई नातो वलाव, नातो वलाव। भेनेती भाई दूर वेतो जाव, भाई भेनेरो ई नातो वलाव, नातो वलाव। तरी मारी भेन वाट तारी जोव, कना मारो वीरा मन लेन आव, लेन आव। बचपणेरी वात आज हार दाव, बाई बाई केतो लार लार धाटो आव, लार धाटो आव। जगेमेर शेती पवित्र नातो छ, शेती वेगळो नातो छ। वा, वा। याडीर एक प्रकारे प्रेम वेगळो छ। वो नंतर वतरा अंतकरणेती कोईतरी प्रेम करेवाळो वेतो। भेन। ई भेन छ। पण अतरा निर्मळ मन लेताणी एक प्रकारे तमेन हमेन प्रेम करच। अतरा निर्मळ लोकुन जर आपण दुःख देते व्या तो आपणे सरीको गुन्हेगार दुसरो कोई छेनी। आपणे सरीको पापी दुसरो हा, हा। कोई छेनी। ओर सारू केर छे की जीवन एक प्रकारे शोभा केती छ भा तो शोभा छ एक प्रकारे ये लोकुती। कहा तो ये तमार हमार जीवनेर कॉलम छ, तमार हमार जीवनेर फाउंडेशन छ। नदी जरी सागरेम जाताणी भळरी विय, पण ओर मनेती कोनी, दी किनारेर आधार छ करताणी सागरेम जान। झाड जरी गगनचुंबी विय, आकाशेन भिडरो विय, पण ओ झाडेन बी जडेरो आधार छ। आणि जे जमीनेप उगो छ, ओ जमीनेम काईतरी ताकद छ, करताणी झाड गगनेन भिडरो छ। वसोज मनक्यारो चरित्र छ, मनक्या घणो मोटो चरित्रवान विय, तरी ओन ये वातेरो, सारी वातेरो आधार रच जनाज बात बनच भिया। नीता असे कईक जन्मेन आये, कईक चलेगे, नाम निशान आत छेनी। नामो निशान आत छेनी। करताणी केर छे की दी दनेर जिंदगीर माई आत खूप मोटो एक प्रकारे आपण काई काई लोक विचार करच 200 वरस कुकरन जगे भा ओर सारू योगा करिय, ई करिय, ऊ करिय, असो करिय। पण आत 200 वरस जगेर विचार करेपेक्षा आपण मरेर नंतर आपणो नाम कुकरन 200 वर्ष चालिय, ये वातेला लागून ई तमार हमार पहिलो उद्देश चाय। ईज तमार हमारो सेती मोटो मार्ग चाय। हा, ओर सारू मार्ग दावणी गेले आधी कृपानिधी संत ते. हा, सदाशिव दगडू राठोड, शासकीय कॉन्ट्रॅक्टर, इनेर समुती 501 रुपया बहुमान छ। धन्यवाद, धन्यवाद सेवा भाया, आदि माया ओनेर कर्तव्य यश दिय, कमेर में बरकत दिय, ओनेन हजार हाते दिय। करताणी केर छे की वेळ बी वेती आवगी छ। हा? हा, आणि मार सेवान मातेशी विराम दूचू। ओर नंतर हमार सूचक सुचाय आंगेरो। आदो, आदो रे भाया पोवारा। जगद्गुरु सेवालाल महाराज की जय। हा, आबाई महाराज।